सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। रमजान के चांद न लौकल, अब पहिला रोजा 2 मार्च से शुरू होएत। बिहार विधानमंडल के सत्र शुरू होएल। वित्त मंत्री सम्राट चौधरी आर्थिक सर्वे में कहलन कि 14.5% के दर से बढ़ रहा है बिहार के अर्थव्यवस्था। बिहार के राज्यपाल आरिफ मोहम्मद खान विधानमंडल सत्र के संबोधित करित कहलन कि 2005 के बाद से बिहार में कानून के राज कायम होए। ओकरा से पहले यहाँ डर के माहौल हल कायम। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार के 74वां जन्मदिन पर नेता लोग दिलन बधाई। सक्षमता परीक्षा उत्तीर्ण शिक्षक के आज से भेटाए औपबंधिक नियुक्ति पत्र। हम के आयोजित दलित समागम में मुख्यमंत्री नीतीश कुमार भी पहुंचलन। नवादा के हरिश्चंद्र स्टेडियम में आज आयोजित कैल जाए मगही महोत्सव। सेंटेक्स एकबाएक 1414 अंक नीचे लुढ़क गेल। दिल्ली के मुख्यमंत्री रेखा गुप्ता कहलन कि हम बनिया ही एको पैसा बर्बाद न होवे देव। कैंसर से प्रभावित 187 शिक्षक के भेटायल तबादला लेल हरियर झंडी। उत्तराखंड के चमोली में ग्लेशियर टूटे से बर्फ में 57 मजूर फंस गलन हल, जकरा में 32 मजूर के रेस्क्यू कैल गेल। रमजान से पहले खैबर पाख्तूनख्वा मदरसा में विस्फोट होल, जकरा में 5 आदमी के मौत हो गेल त 20 आदमी हो गेलन घायल। नेपाल में 6.1 तीव्रता के भूकंप आयल। भूकंप के झटका बिहार के कैकन जिला में भी महसूस कैल गेल। अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप सैकड़ों मौसम विशेषज्ञ के नौकरी से निकाल दिलन। दुनिया भर में गोड़ पसार रहल है खसरा, भारत के भी है खसरा से खतरा। ट्रंप इजराइल के 3 अरब डॉलर के हथियार बेचे के अनुमति दिलन। तालिबान बनावे वाला हक्कानी के बेटा के पाकिस्तान में कर देवल गेल हत्या। गया जी में आयोजित प्रमंडलीय उद्यान प्रदर्शनी में 8 किलो के आलू और 5 किलो के पतगोभी सभ्य के ध्यान खींच रहा है। समय पर तैयार हो जाए गया टीसन के नया बिल्डिंग। डुमरिया के छकरबंधा में भेटायल 15 किलो के केन बम। गया के हरिहर सुब्रमण्यम स्टेडियम के बाउंड्री गिरल, कोई हताहत के सूचना न है। आओ अब कुछ खेल के समाचार। चैंपियन ट्रॉफी के सेमीफाइनल में आखिरकार ऑस्ट्रेलिया पहुंच गलक। कल वर्षा से बाधित हो गए ऑस्ट्रेलिया और अफगानिस्तान के बीच मैच। उन्हें रणजी के फाइनल में विदर्भ केरल के बढ़त लेवे से रोक दिलक। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि आज भी बिहार के कैकन जिला में बदरी छायल रह सका है। चल चले एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।